रे सारा कार्य अब सुधरी बिहार सारा देखी है विरोधी लोग अखिया चियार अब रे सारा कार्य अब सुधरी बिहार सारा देखी है विरोधी लोग अखिया चियार बाकी जनहित में बावे जारी अरे मंगल भवन मंगल हारी तेजस्वी जी पड़ गइले सबका प्रभारी अरे मंगल भवन मंगल हारी तेजस्वी जी पड़ गइले भाजपा प्रभारी म्यूजिक बाय मुकेश मुरारी। थर थर कांपता रे देखी के विरोधी इनका आगे फेल बारे नीतीश चाहे मोदी थर थर कांपता रे देखी के विरोधी इनका आगे फेल बारे नीतीश चाहे सबका प्रभारी अरे मंगल भवन मंगल हारी तेजस्वी जी पड़ गइले सबका प्रभारी म्यूजिक बाय मुकेश मुरारी। लालू के लाल के मिसाल सभे देता बन गइले बाड़े ई तो सब कर चहेता लालू के लाल के मिसाल सभे देता बन गइले बाड़े ई तो सब कर पड़ गइले सबका